मोला कोई पौआ पिया देव रे, मोला कोई ढकना ल सुंघा देव रे। हड़बड़ तरसत हावे चोला, पिया देव कोई अधी पौआ, अधी पौआ रे, पिया देव कोई। ले तिहां ल बता दे रे भाई, तोर काय आखिरी इच्छा ते? मैं हा जतिक दिन ले जियंव, ततिक दिन ले रोज के एक एक पौआ पियंव। इही मोर आखिरी इच्छा हे। अउ खाए बोजे बर तो देख ले वो, दू घाव, तीन घाव उसर पुसर के खाही रोगहा गतर के हा। आरुग जांगर चोट्टा हे वो, निमगा चाउर खइता। घर में बइठे बइठे खावत हे, अउ गोल्लर कस भोगावत हे। आय गा बड़का दाई, आय गा, जादा झन खिसियाव बेचारे को, कहीं कुछ काम में अरहज गया होगा भाई घर कोती। आई, ओकर काय काम रही वो, रोगहा गतर के, सूत उठ के हागे ल जाथे, हाग के आके बासी खाथे, बासी खा घूमे ल जाथे, घूम के आके लस ले खटिया में जोरंग देथे, सूत जाथे। अतकी तो काम आय, अउ काय काम आथे रोगहा कोढ़िया लाल ला। मोला कोई पौआ पिया देव रे, मोला कोई ढकना ल सुंघा देव रे। हड़बड़ तरसत हावे चोला, पिया देव कोई अधी पौआ, अधी पौआ रे, पिया देव कोई अधी पौआ, अधी पौआ रे। रायपुरहीन, ए रायपुरहीन, एक गिलास चाहा लान देते बेटी। हाँ ठीक है, एक कुनुक रुको फिर लानती हूँ। बाबा तोर दारू पिए बिना काम नहीं चले का गा? अरे बेटा, दारू ल पीथों तब तो मोर इंजन मन सही काम करथे रे, गपागप गपागप ऊपर नीचे होथे। तेकरे सेती मोला पीना जरूरी हे बेटा, जाने। वाह, खुदे नहीं, दारू पिए ले शरीर के इंजन मन खराब होथे, जाने। कोन आय रे? कोन आय साले चोर मन हा, जेन मन तोला दारू के बारे में इसनहा उल्टा सीधा बताथे ते मन हा? धर के लानबे मोर कना, लौड़ी त लौड़ी दूहूं सारा बेटा मन ला। अरे बेटा, दारू त मोर आइल ए बेटा, आइल। दारू ल पीथों नहीं, तहन मोर शरीर के इंजन मन एकदम गप गप ऊपर नीचे, सांय सांय एती लोती बिसलथे जाने। हाँ? एक नंबर काम करथे मोर शरीर के इंजन मन ह। तेकरे सेती त आज ले मैं अतिक पन जवान हों रे। अउ कोई दिन तोर इंजन ह चोक हो जाही ना, त कांदा धरबे। कोन हे घर में? जयराम गो ए बाबा। आधा पौआ, आधा पौआ। कइसे बेटा गोल्लर, लाने हवस का रे? बस, बस, ओकरे जुगाड़ में जावत हों आज। सरपंच हा अपन खेत में भारा बांधे बर बुलाए हे, अउ सांझ कुनु एक ठन पौआ दूहूं केहे हे। तेकरे सेती तुंहर खेत नहीं जात हन कहिके बताए बर आए हों, आज सरपंच के खेत जावत हों। गऊ, ईमान से सही में एक पौआ दिही रे? हाव, हाव, सांझ कुनु छुट्टी के बाद मिलहूं केहे हे सरपंच हा। हमर घर के खेत चलो ना बे, सांझ कुनु सफ्फा झन ला एक एक गिलास मुसवा दवा पियाहूं। चुप बे, साले चोर चिंगरी नहीं तो। ये बेटा, ये बेटा गोल्लर, सुन तो रे, सुन तो रे। मोरो नाम लिखवा देबे का बेटा गोल्लर, महूं हा जातेंव रे भारा बांधे बर। ठीक से बिस्तर से उठ भी नहीं सक रहे हो और भारा बांधने का शौक कर रहे हो। सरपंच हा दारू देवत हे कथे वो रायपुरहीन, त सांझ कुनुक मोर पौआ के जुगाड़ हो जतिस, तेकरे सेती जहूं कहत रहेंव। नहीं जाना है कहीं, चुपचाप दार भात को खाओ और घर में कलेचुप सुते रहो। अरे जावन दे ना वो, एक पौआ दिही कहत हे सरपंच हा। हाव, हाव, जान दे ना भौजी, मैं हा तो रहूं संग में बाबा के। तुम लोग भी एकदम ललचाहत बानी हो गुड्डू। ललचाहा नहीं भौजी, दूध चाहा, दूध चाहा। हाँ, हाँ, हमारे घर का खेत का काम अभी चिक्कन सरी बांचा है और सरपंच तुम लोग को एक पौवा दारू क्या दे रहा है, तुम लोग सरपंच घर के खेत जाने के लिए तैयार हो गए। त नी जाही वो निपोरी गतर के हो, तुंहरे मन असन। वो बेचारा सरपंच हा अपन बनिहार मन ला देख कइसे बढ़िया एक एक पौवा पियावत हे। अउ तुमन हा, तुंहर घर के खेत जाथे त बेचारा लइका मन ला चार आना के नड्डा तको नी चबवान सको। अच्छा, तो तुम लोग को जो दारू पियाएगा, तुम लोग उसी के घर खेत जाओगे ना गुड्डू? भौजी, कोई हा ये टूरा मन ला कही नहीं, ले ना रे, मोर कूलर धो दे, तहान तुमन ला एक पौवा दारू पियाहूं अइसे कहिके, त ये टूरा मन ओकर कूलर तको धो दिही। सही बोला गुड्डू, एकदम सही बोला। रुको, रुको, अभी मैं तुम्हारे भैया को बताती हूँ। वाह दे रे, हमर घर के रायपुरहीन हा कोन जनी बिहाने बिहाने काकर बर बिफड़ गे हे ते, नंगत खिसियावत हे, रहा जाके देखन दे। ये रायपुरहीन, अरे काय होगे वो? कोन ला खिसियावत हस नंगत? देखो ना जी, ये गुड्डू लोग सरपंच घर दारू दे रहे हैं करके आज सरपंच घर के खेत जाएंगे बोलते हैं, आज हमारे खेत नहीं जाएंगे बोल रहे हैं। हाँ रे, ये गोल्लर, तोर भौजी ह कहत हे, तेन बात ह सही बात हे रे। हाव रे हाव, 112% एकदम सही हरे तोर डौकी कहत हे ते हा। अउ ये टूरा मन के संगे संग महूं ह जावत हों रस्सी सकले बर। सियान होवत हस तिहां ले दंवत हस तेहा, हैं? घर में खटिया में सुते सुते मार तोला गरमे गरम ताते तात खाए बर पिए बर मिलत हे, अउ जेन कहत हस तेला तोला लान लान के देवत हों, तिहां ले कोन जनी तोला काय अंकाल पर गे हे ते, वहां खेत जाहूं कहिके तैयार होवत हस। तान गांव भर में मोर बदनामी करवाबे, है नी? टूरा हा अपन बबा ला सियाना उमर में खेत भेजत हे, बनी कमवावत हे, अइसे कहिके, है नी? दारू त नी लानस निपोरी गतर के नहीं तो। दुनिया के सब लोग लइका मन हा मरती पहारो म अपन दाई ददा के आखिरी इच्छा पूरा करथे। अउ तुमन हा त मोर एक ठन इच्छा पूरा नी करत हो। हाव रे भई, हाव। अब हमन कहाँ तोर इच्छा ल पूरा कर पाबो रे ददा? तैं हा ठहरे कहाँ के राजा महाराजा खानदान के सियान, अउ हमन हा ये दे गरीब किसान। ले तिहां ल बता दे ना रे भई, तोर काय आखिरी इच्छा ते? सकऊ होही त तोर आखिरी इच्छा ल तहू पूरा करे कोशिश करबो। मैं हा जतिक दिन ले जियंव, ततिक दिन ले रोज के एक एक पउवा पियंव। इही मोर आखिरी इच्छा हे। का? का जबरदस्त वाले इच्छा हे बबा तोर गऊ। देखबे ते खटिया ले उठ के बने ढंग के बइठन घलोक नी सकत हस, अउ दारू ल पी पी के जिंदगी ल तो बर्बाद कर डरेस, अउ शरीर ल घलोक खराब कर डरेस। तिहां ले अभी तक ले तोर दारू पिए के लालच ह नी गे हे ना गा? ये दारू के सेती नो आय बेटा, दारू ल नी पियत हों तेकर सेती आय। आय? अब तुमन अबे नालायक गतर के हो, जिहां तुमन ला दारू मिलिस, तिहां तुंहर गोड़ हाथ चलिस। आय, हमर खेत जाहू धुन नी जाव तुमन रे? एक एक पउवा मांगो रे, तब जाहूं, नी झन जाहूं। हाँ, तेहा चुप रह ना गा, एकदम के पुटुर पुटुर मारत रथे बीच बीच में। कइसे रे, जाहू धुन नी जाव तुमन? जाबो भैया, जाबो। तुंहरेच में जाबो, तुंहरेच में, अउ काकरो में नी जान। हाँ, त चलो जाव, जाव, तुरते बासी वासी खा के खेत कोती पहुंचो तुमन हा, चलो जाव। हाव भैया, हाव, हाव, हाव। हात रे डरपोकना लंडू हो, बने हकन के कतिस ते एक पउवा देबे त जाबो कहिके, साले एक पउवा एक्स्ट्रा मांग लेतिस मोरो बर, त डर्रा गे साले चोर मन हा। अउ यहा दे चिंगरी महाराज ला देख, कइसे एकदम टुकरुस ले देवता कस बइठे हे। कइसे बे, तोला कुछु काम बुता नइ हे का रे? चल स्कूल चल बे, चल भाग स्कूल। एक पउवा देबे त जाहूं। चल त रायपुरिन, खेत कोती जाबो। हाँ, मेरे को तो इसीलिए बिहाव करके लाने हो, रात दिन खेत कमाएगी करके। अइसन कोनो बात नइ हे वो रायपुरिन, अब घर के खेत ला हमन नी कमाबो, त पर मन थोड़ी कमाही भई। वहू ले एक पउवा दे दे बेटा, तहां ले रोज के जही। हाव जी, चलो जल्दी से जाएंगे, तभी तो हमारे घर का खेत का काम फटाफट उरकेगा। तहां ले झरती कोठार के दिन मरत ले दारू, अउ पोकत ले कुकरी खाना हे। चलो जी, चलो खेत जाएंगे। ओही कोती ले एक पउवा लान लेबे रे। कइसे भौजी, एसो तुंहर खेत में काय खातू डारे हो? तुंहर धान ह मार मुनगा काड़ी कस गोल गोल मोटा गे, एक दउल के हंसिया म घलोक नी लुआवत हे। आई हम लोग गुड्डू, हम लोग ना इसमें कुकरी लेड़ी का खातू डाले थे। अच्छा, तेकरे सेती ए रे ददा, एसो तुंहर धान ह पोकरी कुकरी कस मार पोकत ले हो हे तेहा। अउ चंदा, का साग लाने हस या? आई मैं हा गा, मैं हा लैला मजनू साग लाने हों। आई, ये हा काय साग हे वो, लैला मजनू? आई, ते नी जानस रे? आई, आलू भांटा ताय रे, उही ला कथे लैला मजनू साग। अरे दासड़ा रे, का गजब के घलक नाम धरथव तहू मन। अउ सब बने बने चंदा, ओतिक धुरिया रेंगत रेंगत आथस त तोर गोड़ हाथ अब्बड़ पिरावत होही ना? कैसे गुड्डू, तुम लोग काम करने आए हो कि गोठियाने आए हो? वाह, त अतिक खूबसूरत परोसिन हे, त एकाध कोनो घलोक नी गोठियाबन भौजी? हाँ, हाँ, ले ठीक है, ठीक है, लेकिन काम भी फटाफट करो, ठीक है? अरे, तैं हा काबर टेंशन लेथस भौजी? आज नी होही त काली होही, काली नी होही त परन दिन होही, परन दिन नी होही त नरन दिन होही साले ला। हाय भाई। नहीं, नहीं गुड्डू, इसको आज में उरकाना है, नहीं तुम्हारा भैया जानेगा ना, नानचुन टेपरी डोली को तीन-तीन दिन पुरो दिए करके, तो मेरे को नंगत खिसियाएगा। कैसे आज गोल्लर नहीं आया है क्या गुड्डू? उसके बिना एकदम सुन्ना सुन्ना लग रहा है। हाँ भौजी, आज नहीं आए वो साले चोर, कोन जनी कहाँ गे ते। आई, ओहा कहाँ आही वो? ओहा त रईस के औलाद रोगहा गतर के हा, घर में सुते होही चकरा के। संग में खेत खार कमाए बर ओकर जांगर ह सर जा रथे, रोगहा गतर के। अउ बहाना मारे बर तो वो, का बताओं दाई, एक से एक बहाना मार डालथे आनी बानी के। चल रे खेत कबे तहन ओकर बहाना शुरू हो जाथे। मोर पेट में बुखार चघ गे कही, त मुड़ी ह पिरावत हे कही, त कनिहा कुबर पिरावत हे कही। अई भरे जवानी में कोई कनिहा कुबर पिराही वो? एक से एक बहाना मारथे वो, काला बताओं रोगहा गतर के हा। अउ खाए बोजे बर तो देख ले वो, दू घाव, तीन घाव उसर पुसर के खाही रोगहा गतर के हा। आरुग जांगर चोट्टा हे वो, निमगा चाउर खइता। घर में बइठे बइठे खावत हे, अउ गोल्लर कस भोगावत हे। आय गा बड़का दाई, आय गा, जादा झन खिसियाव बेचारे को, कहीं कुछ काम में अरहज गया होगा भाई घर कोती। अई, ओकर काय काम रही वो, रोगहा गतर के, सूत उठ के हागे ल जाथे, हाग के आके बासी खाथे, बासी खा घूमे ल जाथे, घूम के आके लस ले खटिया में जोरंग जाथे, सूत जाथे। अतकी तो काम आय, अउ काय काम आथे रोगहा कोढ़िया लाल ला। ये दे, कैसे बे? तैं हा कैसे अभी आवत हस, कहाँ गे रहेस रे? कांहचो नी बे, कांहचो नी। ओ का हे ना, आज हमर घर के नल हा एकदम जल्दी बंद होगे साले हा। त मैं हा नहाए बर तरिया गे रहेंव, ओकरे सेती मोला आए म देरी होगे। आई, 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 आई मोर लइका आगे वो, आई मोर राजा बेटा, मोर दुलरवा बेटा, मोर सोना बेटा, गुलू गुलू बेटा। आई अभी सुरता करेंव रे तोर रे, कैसे मोर लइका आज खेत नी आइस, कैसे लागत हे ते दई ऐसे कहिके। आई जुग जुग जी बेटा, जुग जुग जी, अइसने बने मन लगा कमाए कर बेटा, तभे त हमन ला सियानापना म हमन डोकरी डोकरा हो जाबो त पालबे बेटा। आई, अभी तोर सुरता करेंव रे, एदे टप ले घलो आगे। हाव दाई, हाव, सुनेंव वो तोर सुरता करई ला। वहां दे सड़क के ओ पार तक ले सुनावत हे तोर सुरता करई हा। बिकट घलो प्यार से सुरता करथस दाई मोला वो। रोगहा, जांगर चोट्टा, चाउर खइता, खाए बोजे भर बर दे दे भैंसा कस। अइसने अइसने सुनात रहिस भाई, आवत रहेंव तहू डाहर ले। दाई, तैं हा मोर ले अतिक जादा घलोक भक्कम मया झन करे कर वो, कि तोर मया ल देख के मोर मुसवा दवा खा के मरे के मन हो जाए। चल बे, चल रे, ये बात ला छोड़, अउ चला धान ला लुवल ला फटाफट चल, तहन खाए के बेरा घलोक हो जाही। हाव गुड्डू, चल आओ जल्दी जल्दी लुवन लगो, इस डोली को ना सांझ कुनुक तक पूरा उरकाना है। साले कमाए घलोक नहीं भात दे गऊ। कहाँ कहाँ खेत आ गए साले, मस्त सरपंच घर के खेत जा रहते हो, एक पौवा दे रहतिस, पी के सुते रहते हो चुपचाप। 1 बज गे कहि देंव का साले ला, तहन बासी खाए घलोक छुट्टी हो जाही अउ 2 घंटा सुते घलोक मिल जाही। ये भौजी, ये भौजी। हाँ, क्या हुआ गुड्डू? चल ना भौजी, 1 तो बज गे वो, बासी खा लेथन, नी बासी ह जुड़ा जाही वो, ओकर बाद सीधा इकट्ठा भिड़बो सांझ के होत ले। आई, इतना जल्दी 1 बज गया गुड्डू? हाव, हाव, मोर मोबाइल में अभीच कुनुक तो देखे हों, 1 बज के 2 मिनट हो गए। आई, पता घलोक नी चला दई, एकदम भुस ले 1 बज गया। हाव, हाव, वो का हे, अभी दिन हा छोटे चलत ना भौजी, तेकर सेती जल्दी जल्दी निकल जाथे। ठीक है गुड्डू, फिर चलो खाना खाएंगे। आ, काम जम गे रे। अरे, तुमन ह सबो झन लुए छोड़ के कहाँ जावत हवो? तो भात बासी घलोक नी खाए क्या? अइसने कमाते रहे लांघन। वाह रे जकाड़ो, तोर पेट ह अतिक खोला गे, तेमे मार 11 बजे भुखा गेस। 11 नहीं, 1 बज गया। ठीक से देखो अपने घड़ी में। मोला घड़ी वाड़ी देखे के जरूरत नहीं है जाने, मैं ह बेरा ल देख के बता दूं के बजत तेला। कोन ह कि तुमन ला 1 बज गे कहिके? आई गोल्लर तो अभी अपने मोबाइल को देख के बताया, 1 बज गया भौजी, चलो खाना खाएंगे करके। मरे रे अब भाई के। कहाँ है साले तोरा, कहाँ है? 11 बजे साले बनिहार मन ला बासी खवावत है, कहाँ है? यही गुड्डू, यही लुका है, यही दे, यही दे। धर तो साले, धर। भागे रे दादा। जय जोहार संगवारी हो, आज के हमर ये धान लुए वाले कॉमेडी वीडियो ह तुमन ला कैसे लागिस, तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। अउ संगवारी हो, जेन जेन संगवारी मन हा यूट्यूब म हमर वीडियो ला नवा नवा देखत हो, जेन मन हमर चैनल ला अभी तक सब्सक्राइब नी करे हो, ओ मन हमर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर लेव, ताकि जब भी अइसने हंसी मजाक से भरपूर वीडियो आए, त ओकर नोटिफिकेशन, ओकर संदेशा मिले आप ला सबले आघू। त सब झन मन हा सबले पहिली हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। त मिलथन नवा वीडियो म अइसने हंसी मजाक अउ नवा कहानी के संग। जय जोहार, जय छत्तीसगढ़।